सुबह सुबह 7 बजे के पहले हम पहुंच गलियो अपन बूथ नंबर 83 पर। यहाँ पर मतदाता जागरूकता केंद्र स्थापित कैल गेलो निर्वाचन आयोग के द्वारा। तो पता ही है कौन BLO जियो तो अपन कार्यभार समय से संभाल ले लियो। एकर बाद सेल्फी पॉइंट के लोकार्पण कैलियो। देखो बूथ नंबर 83 से 98 वर्षीय वृद्ध जो है वोट देकर के अपना पोता के साथ व्हील चेयर से बाहर जा रही है। मतदान कैला के बाद सेल्फी लेवे तो क्रेज चल गलो। इस सेल्फी पॉइंट तक एकदम बारी बारी से भीड़ लगल रहो। जे भी वोट दिलखी आके सेल्फी खिंचवेलखिन। जागरूक कर रखिन मतदाता की हो गलो मतदान। देखो बाल बुतरू के साथ खिंचवा रही ना। बूढ़ी बुजुर्ग बुतरू जे भी हल्की सभी वोट दिला के बाद अपन तस्वीर के सेल्फी पॉइंट में कैद के। हम भी मताधिकार के प्रयोग करके लोकतंत्र के महापर्व में शामिल हो लियो। अपन कार्यभार संपन्न कैला के बाद मतलब जे भी काम हो मतदाता जागरूकता वाला सब सहायता केंद्र पर कैलियो। और अंतिम क्षण में हम भी वोट देके सेल्फी पॉइंट के सामने तस्वीर खिंचवैलियो। मतदान केंद्र पर वोटिंग के दौरान फुर्सत के क्षण में एकदम मन भावन एकदम लजीज व्यंजन के भी आनंद ले लियो। यानी दाल भात चोखा चटनी अचार सलाद लो। ये हमारे बूथ पर यानी बूथ नंबर 83 84 पर सब आंगनबाड़ी सेवका आखी आशा कार्यकर्ता थी सब पूरा तल्लीन होके काम कैलखी सुबह 7 बजे से 5 बजे तक। तो इनको बहुत बहुत धन्यवाद। वोट दिलो ना तो दिखा दो जरी सब। देखो सब वोट भी दिलखी सब लोकल हल थी। तो बहुत बहुत धन्यवाद।